प्यारे बच्चों आज अपन क्लास 5 गणित की दुनिया चैप्टर नंबर 6 एक्सरसाइज 6.1 करेंगे अभ्यास 6.1 करा चलो शुरू करते हैं लंबाई का पता करना स्केल ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਆਪਾਂ ਨੂੰ ਦੇਖੋ ਲੰਬਾਈ ਦਾ ਪਤਾ ਕਰਦੇ ਆਪਾਂ ਦੇਖੋ ਇਹਦੀ ਲੰਬਾਈ ਕੀ ਹੈ ਬੱਚੋ 0 ਤੋਂ ਸ਼ੁਰੂ ਹੋਈ ਹੈ ਤੇ 8.5 ਤੱਕ ਚੱਲੀ ਹੈ ਠੀਕ ਹੈ ਕਿੰਨੀ ਲੰਬਾਈ ਹੋ ਗਈ 8.5 ਹੋ ਗਈ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਬੱਚੋ 0 ਤੋਂ ਚੱਲੀ 11 ਤੱਕ ਯਾਨੀ ਕਿ ਆਪਾਂ ਸੈਂਟੀਮੀਟਰ ਦੀ ਗੱਲ ਕਰੀਏ ਸੈਂਟੀਮੀਟਰ ਕਿੰਨੇ ਹਨ 11 ਸੈਂਟੀਮੀਟਰ ਹੈ ਤੇ ਮਿਲੀਮੀਟਰ ਜਿਹੜੇ ਹਨ ਉਹ 0 ਹੈ ਅੱਛਾ ਹੁਣ ਆਪਾਂ ਸੈਂਟੀਮੀਟਰ ਦੀ ਹੀ ਗੱਲ ਕਰਦੇ ਆ ਤਾਂ ਕਿੰਨੇ ਸੈਂਟੀਮੀਟਰ ਬਣਨਗੇ 11.0 ਠੀਕ ਹੈ ਅੱਗੇ ਦੇ ਆ ਦੇਖੋ ਬੱਚੋ 0 ਤੋਂ ਸ਼ੁਰੂ ਹੋਈ ਹੈ चार तक गए हैं उस तो बाद देखो दो सेंटी दो मिलीमीटर और है यानी कि आप कही बी चार सेंटीमीटर तो दो मिलीमीटर तो यू आप चार पॉइंट दो सेंटीमीटर लिख सकते हैं अगे देखो बच्चों आ जड़ा है किने छे थोड़ा घट है छे तो थोड़ा घट है।, तो है तो कि बच्चों छे तो घट है तो देखो कि है थोड़ा जा है यानी कि आप कही पॉइंट नौ कह सकते ठीक है, है? यानी पं पॉइंट नौ पं सेंटीमीटर नौ मिलीमीटर ठीक है चो अगे ये लाइन तुम्हें आप मापनी है स्केल रखना है आपकी किताब से तो मापनी है किन्ने सेंटीमीटर होगी ये सारी तुम्हें स्केल रखना है उरों जीरो तो शुरू करना फिर देखना है तक कि लैन जा रही है ये आप कर लो गए अगे देखो जो खाली थावा भरनी अपने तीन पॉइंट पंताली मीटर है इनू आप कि लिखा तीन मीटर पंताली सेंटीमीटर है ना अगे देखो पाँच मीटर पचहत्तर सेंटीमीटर ठीक है अगर देखो हम किलोमीटर तो की लिखा दस किलोमीटर ਤੇ 850 ਮੀਟਰ ਐਸੀ ਤਰ੍ਹਾਂ ਬੱਚੋ ਦੇਖੋ ਹੁਣ ਪੁਆਇੰਟਾ 'ਚ ਲਿਖਣਾ ਹੈ 4.25 ਇਹ ਹੈ ਨਾ ਅਗਲੇ 'ਚ ਕੀ ਲਿਖਾਂਗੇ ਬੱਚੋ 7.375 ਕਿਲੋਮੀਟਰ ਠੀਕ ਹੈ ਬੱਚੋ ਅੱਗੇ ਦੇ ਹੁਣ ਆਪਾਂ ਨੇ ਬਦਲੋ ਇਹ ਬਦਲਣਾ ਹੈ 4.5 ਸੈਂਟੀਮੀਟਰ ਨੂੰ ਆਪਾਂ ਨੇ ਮਿਲੀਮੀਟਰ ਵਿੱਚ ਬਦਲਣਾ ਹੈ ਤੇ ਦੇਖੋ ਬੱਚੋ 1 ਸੈਂਟੀਮੀਟਰ 'ਚ किन्ने होंगे ने दस मिली मीटर होंगे किन्ने दस मिली मीटर होंगे ठीक है एक सेंटीमीटर से दस मिली मीटर होंगे हम जो आप सेंटीमीटर तो यानी कि बड़े तो छोटे जाते हैं तो आप गुणा करते हैं कि गुणा करा दस गुणा करा ठीक है बच्चों ठीक है जे आप मिलीमीटर तो सेंटीमीटर आ छोटे तो व्डे फिर आप दस नाग कर देंगे ਠੀਕ ਹੈ ਆਪਾਂ ਹੁਣ ਕੀ ਕਰਨਾ ਹੈ ਮਿਲੀਮੀਟਰ 'ਚ ਬਦਲਣਾ ਹੈ। ਠੀਕ ਹੈ? ਦੇਖੋ ਹੁਣ ਬਦਲਦੇ ਆਪਾਂ। ਕੀ ਦੇ ਰੱਖਿਆ ਇਹਨਾਂ ਨੇ? ਇਹਨਾਂ ਨੇ 4.5 ਸੈਂਟੀਮੀਟਰ ਨੂੰ ਮਿਲੀਮੀਟਰ ਵਿੱਚ ਬਦਲਣਾ। ਆਪਾਂ ਕੀ ਕਰਦਾਂਗੇ? ਗੁਣਾ 10 ਕਰਦਾਂਗੇ। ਆਹ ਜਿਹੜਾ ਦਸ਼ਮਲਵ ਲੱਗਿਆ ਹੋਇਆ ਇਹਨੂੰ ਹਟਾ ਕੇ ਆਪਾਂ ਨੀਚੇ 10 ਲਿਖਾਂਗੇ। ਕਿਉਂ? ਕਿਉਂਕਿ ਆਹ ਇੱਕ ਅੰਕ ਹੈ ਦਸ਼ਮਲਵ ਬਾਅਦ 10 ਲਿਖਦੇ। 10 ਤੋਂ 10 ਕੱਟ ਗਿਆ ਬੱਚੋ ਕਿੰਨਾ ਰਹਿ ਗਿਆ ਆਪਣੇ ਕੋਲ? 45 ਮਿਲੀ मीटर ठीक है बच्चों हम देखो मीटर तो किलोमीटर से बदलना छोटे तो बड्डे छोटे तो व्डे बदलते हैं तो आप कही एक किलोमीटर च किन्ने मीटर होंगे ने हज़ार ठीक है एक किलोमीटर से हज़ार मीटर होंगे ने हम आपने की करना है छोटे तो बड्डे लिया है तो आप की करेंगे भाग ਕਿੰਨੇ ਨਾਲ ਭਾਗ ਕਰਾਂਗੇ ਹਜ਼ਾਰ ਨਾਲ ਚਲੋ ਕਰ ਦਿੰਦੇ ਆ 270 ਨੂੰ ਹਜ਼ਾਰ ਨਾਲ ਭਾਗ ਕਰ ਦਾਂਗੇ ਠੀਕ ਹੈ ਤਾਂ ਕਿੰਨਾ ਬਣ ਜੂਗਾ ਬੱਚੋ ਦੇਖੋ ਆਪਾਂ ਨੇ ਪੜਿਆ ਹੈ ਤਿੰਨ ਜ਼ੀਰੋ ਹੈ ਤਾਂ ਤਿੰਨ ਅੰਕ ਛੱਡ ਕੇ ਦਸ਼ਮਲਵ ਲਾਣੀ ਹੈ ਤਾਂ ਕਿਵੇਂ ਲੱਗੂਗੀ 0.270 ਕਿੰਨਾ ਕਿਲੋ ਮੀਟਰ ਠੀਕ ਹੈ ਅਗੇ ਹੁਣ ਕਿਲੋਮੀਟਰ ਤੋਂ ਮੀਟਰ ਚ हूँ आपने देखो किलोमीटर दो मीटर ज बदलों तो की होगा बड्डे तो छोटे चे बदलों तो गुणा होगी चलो गुणा कर देंगे हूँ किन्ने न गुणा होगी हज़ार दस मतलब लगा हटा के आप थले सौ लिखा क्योंकि दो अंक है गुणा हज़ार क्योंकि आपने बड़े तो छोटे च बदलना है तो एक किलोमीटर से हज़ार मीटर हों दो जीरो दो जीरो कट गई किन्ने बच गए बच्चों दो हज़ार अठ सौ भी जड़ा है ओ मीटर बन गया ठीक है बच्चों इन्होंने गुनाह कर बच्चों मीटर तो सेंटीमीटर से बदलना है एक मीटर से किन्ने सेंटीमीटर हो मीटर से किन्ने सेंटीमीटर होंगे ने सौ सेंटीमीटर होने एक मीटर से आप कही सेंटी मीटर किए हमें सौ हूँ आपने बड़े तो छोटे जाना जाने तो आप गुणा कर देंगे चलो गुणा कर दें देखो पैंठ है पैंठ ना करा बच्चों दस मतलब हटा के थले सौ आजगा क्योंकि दो अंक है गुणा की करा सौ सौ न सौ कट गया कि आ गया बच्चों पैंठ सेंटी मीटर ठीक है अगे देख अठारह मिली ਮੀਟਰ ਨੂੰ ਮੀਟਰ ਵਿੱਚ ਬਦਲਣਾ ਹੈ 18 ਮਿਲੀਮੀਟਰ ਨੂੰ ਮੀਟਰ ਵਿੱਚ ਬਦਲਣਾ ਹੈ ਦੇਖੋ 1 ਮੀਟਰ ਚ ਜਿਹੜੇ ਹੈ ਕਿੰਨੇ ਮਿਲੀਮੀਟਰ ਹੋਣਗੇ 1000 ਮਿਲੀਮੀਟਰ ਹੁਣ ਆਪਾਂ ਨੇ ਕੀ ਕਰਨਾ ਹੈ ਛੋਟੇ ਤੋਂ ਵੱਡੇ 'ਚ ਜਾਣਾ ਹੈ ਤਾਂ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰਾਂਗੇ ਭਾਗ ਕਰਾਂਗੇ ਕੀ ਕਰਾਂਗੇ ਬੱਚਾ ਆਪਾਂ ਭਾਗ ਕਰਾਂਗੇ चलो कर दे अठारह भाग हज़ार कि बन गया बच्चों बन गया जीरो पॉइंट जीरो अठारह जोड़ा है वो मीटर बन गया ठीक है अगे देख बस इन्नी ही सीएसरसाइज तो एक्सरसाइज एक्सरसाइज तो कंप्लीट होगी ओके थैंक यू